क्रम छे। तेनामा राखीन आनंद, मंगल और खुशी खूब खूब छे कि भाई आज इना रामपुर गांव मा आपणो काजे आवणेन और भजन गावणेन और सभी संत भाई काजे मेलणेन मोको जड़ी। और गांव भी जो असो आयो रामपुर कि राम भगवान नाम पर गांव छे। एरेन करता आया सारी जो भी आपणा सत्संगी भाई, आपणा गुरु पदवाला भाई, जसा आपणा मजन महाराज और आपणो रामेश्वर महाराज, सिलदार महाराज, दर्जू महाराज, टंट्यू महाराज और बाकी भजन मंडली बहालियो महाराज और बाकी आपणा गुरुपतन साथी और बाकी आपणा शिवगण, एनु काजे सब काजे जय सेवानाम करणेन मोको जड़ियो। एने करता मैं जय सेवानाम करो, जय सेवानाम। और गुरु वर्य वंशिंग बाबान चरण मा कोटि कोटि नमन करो। कां कि आज आपणे सामने इना गांव मा सत्संग मा आनंद और मंगल कार्य होयो। इना कार्य मा आपणा दर्जा महाराज और बाहलियो महाराज जो भजन गावीन समलायु, इना भजन मा खूब आनंद हतो और खूब खुशी हती, लेकिन भजन पूरो मेसे काजे आवड़े नी हतो। एरेन करता हतो तकलीफ छे, लेकिन मन मा आनंद तो खूब आयो और खुशी भी खूब आई। कां कि भजन गौलेन और कृष्णा भगवानन भजन हतो। इना भजन मा रस वारू हतो, कां कि समझणे लायक हतो। और आपणो काजे समझीन कहा कि समझणे आज इना घर मा पालनान वात हती, पालनान करता, पालना मा भजन एक इन हिसाब से लागे, तीन हिसाब से बाहली महाराज भजन आपणो काजे समलायु। और एरगो तो पहल कालू महाराज और मजान महाराज और महेश महाराज या सारी वात करीन गया। और इंद्रो कहणो पड़े कि भाई इन कर्म भूमि के ऊपर आवीन आपणो काजे कर्म करणो पड़से वारलो। असो कहणो पड़े इंद्रो। तो हकीकत मा वात ई सही छे कि भाई कर्म आपणो काजे वारलो करणो पड़से। कां कि इन धरती के ऊपर एक पुर्यो नानलो वारला घर मा जन्म होई रियो अने एक पुर्यो आपणो गरीब घर मा जन्म होई रियो। लेकिन इन धरती के ऊपर आवता ही तेरो काई दोष छे कि भाई जो गरीब घर मा जन्म होयो और एक वारला घर मा जन्म होयो, तेरो कारण काई छे? ते तेरो कारण ओतरो छे कि आपणो काजे आपणो कर्मन जो पूंजी छे, जे पहले ना आपणो काजे आपणे पास रहतली, तीन हिसाब से आपणो काजे जन्म होईतलो। एरेन करता गुरु वंशिंगन कहणो छे कि भाई आपणा जन्मन पूंजी वारली बनाई लेवु, आपणा कर्म काजे सुधार लेवु, आपणा कर्म काजे सही कर लेवु। एरेन करता गुरु वंशिंग बाबान कहणो छे कि कर्म अगर वारलो रहसे तो त्यार आपणो काजे भी वारली जागा जड़ सकसे, आपणो भी वारला घर मा जन्म रही सकसु, आपणो भी वारलो काम कर सकसु। एरेन करता आपणो काजे गुरु वंशिंग बाबू आपणो काजे कर्म करने सिखाड़ी। कर्म बोलने मा भी होये, कर्म चालने मा भी होये, कर्म समझने मा भी होये, कर्म देखने मा भी होये। एरेन करता बोलने वाला काजे, देखने वाला काजे, समझने वाला काजे, चालने वाला काजे, इना काजे आपणो काजे गुरुन नजर मा राखीन, गुरुन नियम मा राखीन आपणो काजे समलावणु भी छे ने गुरु नियम मा चालणु भी छे। एरेन करता सत्संग होये। सत्संग कहा कि भाई वारू बोलू, वारू चालू और वारलो काम करू, तो चार जाइन वारलो काम होई सके। अगर आपणा मुंह से अगर गलत बोलसु, आपणा डोबा से गलत देखसु, आपणा हाथ से गलत काम करसु, तो क्यार तो कर्म गलत होने वालो छे। एरेन करता कहे माणसे कि भाई एक झोली मा फूल भर्यो ने एक झोली मा कांटो। कहा कि अरे कोई कारण होसे तेरी। कहा कि एक मा फूल ने एक कांटो कहा। तेरी कारण दूसरी तो काई नी हो सकतली, लेकिन फूल भरी एक झोली मा ने एक मा कांटा, तो एरो कारण यो ही छे कि भाई जो कर्म गलत करियो, तेरे मा कांटा भरिया ने जो कर्म वारलो करियो, तेरी झोली मा फूल भरियो। कहा कि इना कर्म जुन कारण छे। एक इंसान वारला घर मा जन्म छे ने एक इंसान गरीब घर मा जन्म छे। तेरो भी कारण यो ही छे कर्म जुन। एक इंसान हवा जहाज मा फिरी ने एक इंसान पैदल चल री, तेरा चाटिया भी नहीं घसरा, लेकिन तेरो भी कुछ कारण हसे। ती कारण यो ही छे। एने करता गुरु बंसी सिंह बाबा आपणो काजे यो ही कही रियो कि भाया, आपणो काजे वारला काम करने छे, आपणो काजे वारला इंसान बनने छे, आपणो काजे वारला रहने छे, तो त्यार आपणो काजे सत्संगन मा रहनो पड़से, सत्संगन काम करनो पड़से, सत्संगन नियम काजे समझनो पड़से, सत्संगन नियम काजे जाननो पड़से, भक्ति काई चीज छे तेने काजे भी समझनो पड़से। एरेन करता हमरा जीवन मा आपणा इना शरीर मा राखीन एक प्रकार नी पांच प्रकार धन देखाड़े संत माणसे। ये पहलो धन आपणा जीवन छे, कहा कि जीवन छे ती सब कुछ छे। जीवन छे तो त्यार आपणा नातो छे, रिश्तो छे और सब कुछ छे। साला छे, साली छे और लाड़ी छे या भाई छे, बन छे, सब कुछ छे। शरीर मा कपड़ा भी छे, लेकिन जीवन नी है तो त्यार काई जातो नी है। एरेन करता जीवन काजे वाचाड़ने, जीवन काजे वारलो काम करावणे होय तो त्यार सत्संग मा रहणो पड़से और सत्संगन वात काजे समझनो पड़से। आपणो दूसरो धन छे आपणा परिवार। कहा कि बिना परिवारन आपणो काजे कोई मोल नी है और कोई तोल नी है। एरेन करता आपणा जो सत्संगन जो परिवार, आपणा घर सत परिवार समझो या परिवार सत्संग समझो, लेकिन यो भी आपणो एक धन छे। एक धन आपणा, हमरा मन मा विचार जो चरित्रन धन छे चो, वारला विचार काजे राखणु मन मा, वारले वाटे चालनु, वारली वात कुदा काजे देखाड़नु, कुदान बुराई नी करनु, एने हर माणस काजे आगे बढ़ने मुकु आपणो काजे सब काजे आपणो यो वारलो विचार राखणे ने यो वारलो धन भी आपणा मन मा छे। एने एक धन आपणा ये पैसा टका, कहा कि एरा बिना भी जीवन चाले नी। कहा कि तेरेन करता ते आपणो या शारीरिक तो काई रिया, इना काजे भी कमाईनु जरूरी छे, इना काजे भी आपणो काजे समावनु जरूरी छे, लेकिन वारले कामे लगानो छे, गलत कामे नी लगानो होय। वारला चीज लीन खाऊ, वारलो चीज लेवो, लेकिन इना काल काजे ये आपणो दाड़की करला पैसा छे, छे काल काजे सपनो नी है। कहा कि काल काजे आप देदा आपणो, तो ये वायभार जातो से कुदा काजे काई पुण्यन काम मा भी नी लागसे, एने काई ना तो ज्ञानन काम मा लागसे ना सत्संगन काम मा, लेकिन वारला काम मा लगानो छे। कहा कि जो भी धन छे, धन बिना आपणो काजे चलाए नी। अमु वां को थाई रहती क्या भी अमु कहो जे कि धन माया से काई नी है ने, ना धन आपणे साथे आयो ना साथे जाए, एना काई जरूरत नी है, असो बात नी है। या तो धनन भी जरूरत पड़से। एरेन करता कहा कि आया छे आपणो या हमी सत्संग कर रिया, या शारीरिक भी एरा पैसा लागी रिया, या शारीरिक आपणो बठ रिया, एरा भी पैसा लागी रिया, या पेटी बजाड़ रिया, एरा भी लागी रिया, लेकिन यो चौथा नंबर पर आवे यो धन। पहलो धन हमरा जीवन छे, दूसरो हमरा परिवार छे, हमरो चरित्र छे, और हमरा आखा को तो पहलो धन राम रतन धन छे। और एरमा आखान पहलो छे ज्ञानन धन छे, भक्तिन धन छे। यो धन भी, यो भी आपणो धन छे, यो भी हमरा जीवनन साथीन धन छे, यो भी हमरा जीवन मा काम आवणे वालो चीज छे। यो भी आमु काजे आज नी ते काल यो धन तो अगर सर भी जासे और यां रहसे भी, लेकिन जो जीवनन धन छे, जो जीवन साथे रहसे, जन्मन साथे रहसे, एने वारलो कार्य करतो रहसे ने आपणी मदद करतो रहसे। एरेन करता आपणु काजे, आमु काजे, आपणु काजे वारलो धन जोड़नो छे, लेकिन जीवन धन काजे कसा वाचाड़नो, जीवन मा वारलू जीवन कसु रहसे, वारलू इंसान कसु बनसे, वारले वाटे कसु चालसे, तियो कोई और काई इलाज नी है। ये सत्संग जुन इलाज छे। और सत्संग मा रही जुन आपणु कानलो काम कर सकतला, मानव जीवन मा रहीन आपणु भजन भक्ति कर सकतला, मानव मा रहीन आपणु आखो वारलो काम जो देवता काम कर रिया, जो काम भी आपणु आर कर सकतला, लेकिन मन मा विचार वारलो होणो जुए, मन मा वारलो विचारन काम करने उम्मीद होणु जुवे। अगर मन में विचार छे कुदा छल करने, कपट करने, निंदा करने, चुगली करने, झूठ करने, यो अगर आपणा मन में रहसे, ती वारली चीज आपणा मन में कभी नी रहसे। अगर आपणा मन में वारली चीज रहसे, तो त्यार ये सारो धन आपणे साथे रहसे, कभी खबलाने वालो नी है। लेकिन हमरा विचार बदल जासे, तो यो धन हमरे साथे वारलो नी रहसे। एने करता आपणा विचार काजे बदलने नी देणो है। आम इनी दुनिया में आपणो कुदु दुश्मन नी है। आना दुनिया में सारा आपणा दोस्तो छे, आपणो आखा दोस्तो छे ने आपणा हमी शिव परिवार में बठे आपणो सब माणस एका परिवारन छे, एका बासन बेटा छे समझी जाओ। आपणो सब भाई भाई छे, लेकिन भाई भाई बोलू मजान महाराज कही कि नी, भाई भाई कसा रहणो जुवे ने भाई कसु चालणो जुवे। ये तो राम भगवान इन धरती के ऊपर जन्म लेदु ते दहाड़े ना आपणो काजे तेरी शिक्षा दी देदु। चाहे आपसु खुद पाय में चाट्या नी ने खुद वनवास कर्यु, लेकिन आपणे लिए जी शिक्षा सारी छे, जो तपस्या कर्यु तो कर्यु, लेकिन शिक्षा आपणा जीवन के लिए छे। और इनी काजे लीन हमरा जीवन में आईना बात काजे उतारनो छे ने ग्रहण करनो छे। एरेन करता आपणो काजे भगवान देवता भी और भगवान भी सारा माणस छे। भगवान जसु कहे कि नी माणसे, धन्य धन्य भोलेनाथ बांट दिया है तीनों लोकों में, तो ऐसा दीनदयाल दाता कोड़ी भी नी राखी घर में। एने भगवान जतरो भी चीज छे, जो आखो आपणो काजे आप्यु, धन आपणो काजे आप्यु, आपणा कापड़ा लत्ता आपणो काजे आप्यु, वारली चीज मान सम्मान सत्संग भजन और जो भी संतन जो वाणी छे, जी भी आपणो काजे आप्यु, लेकिन खुद के पास कुछ नी राख्यु। कहे कि भाई अमुक मेसे काजे तुम भले आकड़ियान फूल एने धोतरू चढ़ाई देवु, होयो काई वारलो चीज थोड़ी छे काई, होयो तो जहरलो चीज छे। लेकिन भगवान ने कहणो पड़्यो कि जहरलो चीज मेसे काजे आप देवु, एने जो वारलो चीज छे तो मु राखू। भगवान नो कार्य असो छे, जो भगवान हतु जो वारलो कार्य आपणो काजे आपलु छे, तेरन करता भगवान नो नाम लेणो भी जरूरी छे। काकी भगवान जतरो आपलु ततरो वारलो आपलु छे आपणो काजे। आपणो काजे वारलो काई बाकी जो मानव बणाई देदु नी, यो भी भगवान नो उपकार काई छोटू मोटू नी है, घणो मोटो उपकार छे। काकी असु मुको आपणो काजे कभी जड़ने वालु नी है, यो मुको आपणो काजे जड़ गयो। एरेन करता भगवान नो बहुत बहुत बधाई छे भगवान काजे भी कि आम काजे असो, काकी कम से कम माणुष बणीन आम सत्संग ते समझी रिया, माणुष बणीन आम भजन तो गाई रिया, माणुष बणीन वारलो काम ते धरती के ऊपर कर रिया, माणुष बणीन आम काली भी वारली शिक्षा ली सकतला, वारली शिक्षा कुदा काजे दी सकतला, लेकिन माणुष नी होतो, ती आपणे लिए सत्संग का सारी होईती? ई सत्संग ते माणुष जन करता होये, काकी जानवर करते थोड़ी सत्संग होये। अगर कोई भूल में कदी आपणो काई बण गया जानवर ते आपणे लिए काई सत्संग करने को थोड़ी आवसे। सत्संग में लागवीन जानवर काजे थोड़ी बांधसे। काकी तीनों काजे जड़ने मुको नी होय, तीनों काजे ना समझने मुको होय, ना तीनों काजे तीनरा जीवन उद्धार करने मुको होय। लेकिन भगवान आपणे लिए वारलो काम करी कि आमरा जीवन उद्धार करने आम काजे मुकु छे, आमरा जीवन उद्धार करने खूब आपणे पास छे। एरेन करता समय छे कि आपणो समय अनुसार समय पर आवीन आपणो काजे वारलो काम कर लेणु जुवे, समय पर आवीन सत्संगन मा बठ लेणु जुवे, समय पर आवीन आपणो काजे सत्संगन बात समझ लेणु जुवे। अगर समय निकल गए तो सत्संग भी काई आपणो काजे समझाने वाली नी है। एरेन करता आज बठ्या तो खूब वारु बात छे, एने आमु काजे भी इनी सत्संगन दर्शन होयु, यो खूब वारु बात छे। और इना महाराज जो इनी घर मा या सारी पालन करता आपणो काजे बुलायु, यो भी खूब आनंद छे और खुशी छे। इना काजे खूब खूब बधाई छे कि भाई अतरा चाक अतरा नामे कथा बुलावीन आमु काजे सब काजे भेटाड़ियु, यो आमरो भी भाग्य छे। एकी आमु तुमरा सब काजे सब दर्शन करने मुकु जड़ियु, सब काजे मिलने मुकु जड़ियु, सब काजे एक दो बात समझावने मुकु जड़ियु, आमु काजे इना इंद्रा बाल्या महाराजन भजन समझने मुकु जड़ियु। कहा कि ये तो चा मुचा ने ये यहाँ हता, लेकिन कचार दौड़तो, लेकिन जब सब तुमरे आशीर्वाद से छे, एने भगवान ना आशीर्वाद छे, गुरु ना आशीर्वाद छे, आपणो सबके ऊपर अगर वारलो मन रहसे, तो गुरु नो आशीर्वाद तुमरे पर सदा बणी रहसे। एने तुम कभी जिंदगी में राखीन कभी कमजोर नी पड़ सकतला। लेकिन गुरुन जी उम्मीद छे, गुरुन जो नाम छे, जो नियम भक्ति छे, तिना काजे वारु धरीन राखजो, असो कहणो पड़े। एने काई कवाई गयो है तो माफ करजो। एने एक दो ही भजन ये गावने वाला निसारा गावसे। एरेन करता टाइम एमी कम से कम 3 बजने आसपास छे। और कुण कुण भजन गावणे रोई रही थी, कुण कुण जो भी एक दो, एक दो भजन गावे, पेलू कालू महाराज तीन तीन भजन आपलू छे, एने अशी वात पूरी ही जासे त्यार तो हाँ, एक दो ही शब्द आगे बढ़ाई दे कोई री महाराज। पूछतो तो एक दाड़ो में से काजे कि गुरु ने मांगाया चेला भिक्षा लेकर आवणा, होयो कायो है ये महाराज? कालू महाराज, आपणो काजे कहे कि काई भिक्षा लावणे, ये तो कठिन वाली बात छे घणो जबर, कां के एरी तो एरी विश्लेषण करनो छे घणो मुश्किल छे। कां के गुरु ने मांगाया चेला भिक्षा लेकर आवणा, एने गुरु ने मांगाया तो काई? पहली भिक्षा आटा लावणा, चौकी पास नी जाजी ने ना काई हाटम जाजी ने ना काई दुकान पर जाजी। काई छोटी मोटी बात छे, घणी जबर कठिन शब्द होतो, तेरे करता इना काजे मैं कहलो होतो कि भाई भजन तो वैसे पाठ नी है, लेकिन तेरो विश्लेषण काई कर सकतो लोग। लेकिन मांग्यो गुरु कुछ चीज वारलो हसे ती मांग्यो, कहा कि भिक्षा गुरुन रोहे काई, लेकिन आपणा माणसे कहे कि भिक्षा अने झाड़ काई दुकान पर तो जाणे नी कोई मिल्यो, चक्की पर तो जाणे नी कोई मिल्यो, एने लावणो कां गो थो? ते आपणा माणसे कुदू कुदू सोच विचार वाला कही मारा साथी सिलदार महाराज ने कि झाड़न साथे चुप सूल हतु कही, चू लावलू कही। ओसो महाराज कही, ठीक बात छे, सूल भी लाई हसे। लेकिन मारा हिसाब से लागतो कि भाई आटा लाणा लेके आणा, कांखुर दुकान पर नी जाजी, लेकिन आटू कांडलू लावजी, मतलब अटल चीज लावजी तू, कमजोर चीज झुन लावतो, ओसो गुरु कहणो पड़े, ओसो मारा मन में आवतलो। कां की जो तो आटू नी अटल छे, अटल चीज काजे लावजी, एने चू आम काजे सब सत्संग काजे देखाड़जी, एने अटल चीज काई छे? अटल चीज छे जो गुरु वंशिंग बाबा आपणो काजे एने वारली चीज धरावली चही अटल चीज छे, एने अटल चीज लावी अटल विश्वास पर रहजी। ओसो कयो हसे ओसो मारा मन में आवतलो। तीसरी भिक्षा कही कि भाई पाणी लावजी, लेकिन खुदरा पर झुण जातू, कुआ पर झुण जातू, नदी पार झुण जातू, एने पाणी कमंडल भरीन लावजी, ओसो कहलो कहे। एने सुबी गुरु, लेकिन ओसो पाणी आपणो ओसो वात विचार करता ती क्यार मारा साथी भाई सन आखान विचार आयु कि भाई यो झाकला पर गयो हसे, खुदरा पर तो जाणे काम नी है, झाकलो हेरीन लायो हसे। अशी आमरी वात निकली, हकीकत हसे ही भी वात खरली हसे, लेकिन पाणी नी बाणी गुरुन लावजी असो कहणो होलो तो, कां की गुरु सा पाणी नी बाणी लायु। कां की गुरु पारसिंह बाबा की, गुरु पारसिंह बाबा की। कां की ती बाणी, एनी काली बाणी, गुरु वंशिंग बाबान बाणी, सत्संगन बाणी, ज्ञानन बाणी, सी आपणो काजे या सारी लावीन देखाने, एने चो मांगनो हतो कहलो, लेकिन आपणो ते गोया झाकला पर बाकी वारली बात छे, सी भी घणी काई हल बाहर थी नी है, सी भी बाहर थी बात छे तो है कि नी? तो ओसी ओसी चीजें गुरुन ये सत्संगन बात छे, कां की बाहर थी भी छे ने, तिनिक भी देखाणो जरूरी छे, जे भी हकीकत छे, लेकिन गुरु वंशिंग बाबान महत्वपूर्ण ज्यादा छे आपणा शरीर मा। गुरु वंशिंग बाबान महत्व कां छे? आपणा सत्संग मा। तो इनी सत्संग मा राखीन पाणी भी जोड़नो जुए, पाणी भी जोड़नो जुए, इनी सत्संग मा राखीन जो आटू भी जोड़नो जुए, ओसो छे समझी जा। कां की बाहरली बात भी कर दीन जात्रो सो आपणो, तिक्यार ये, एने ओलतन चुको होने बाद रोसे कि मां जाकिन देखाने गई थी, न्या को थो, ती थोड़ी थोड़ी बात वां वाली भी छे, एने थोड़ी थोड़ी बात काई न्या वाली भी छे, कां की न्या वाली भी मान्यता होई जाए, एने वां वाली भी मान्यता होई जाए। ओसो गुरुन जो छे कि नी, जो कोई पहले के झाड़ नगर के पास झुण जातू ने लाकड़ा लीन आवजी। हमरा साथी नाखान भाषण विचार निकल्यो कि हाड़का लीन आयो हसे हसे। तो हम भगवान एने मारने ते कुदा का नी कोई मिले तो हाड़का का कोता लायो हसे। कां की मार एती हाड़का जोड़े, बुजुर्ग का कोता जोड़े कि नी? तो ठीक बात छे, गांठड़ी बांधीन लावजी, लेकिन कठिन से कठिन चीज लावजी, एने ही ना सत्संग मा राखीन कामे लगाड़जी, एने जो कठिन छे, जो ज्यादा वजनदार चीज छे, तीना काजे काई रोहन देजी, एने वारलो इना सत्संग लायक छे, कोठिन सो लावजी असो कयो हसे, लेकिन यो भजन आखो भी मेसे काजे पूरो नी है, एने पूरो हसे ती क्या राजलो हसे ती एक दो दाड़ो पूरो कर दीस, एने अतरो कईन बंद करो, जय सेवा महाराज। एने मेसे काजे काई कवाई गयो है, मारा शब्द काई कोई बार्थ भी जातो है, यो तो अनुमान से लगाड़ी में कवाए, ना तो मेसे भजन गावड़ता आवड़े ना काई नी, तुम भजन गावे, बाकी अनुमान लगाड़ी लगाड़ी में थोड़ो तेना काजे चेष्टा री, लेकिन बात निकल रहती है, आवली हेती करीन में ई बात कवाई गयो। ओली कोई दे कही थी चार बार, हेरी तो बात कमाई गई मेसे, तेरे करता कवाई गयो। भूल होई ती माफ करजू, एने भजन कुण गावणियो रही रह्यो है, तो गावजू, तुम काजे में सब काजे जय सेवा नाम करो, और सब भले अपना गांव में रही रिया या चाहे देश में रही रिया, तुम गुजरात में रही रिया, त्यां मु घण नामे छे, असा नी समझजू, जहां भी रहजू, लेकिन गुरु नाम लेता रहजू, एने कां भी रही रिया तुम, लेकिन वारलो ही काम छे, कई गलत काम नी है। एने वारलो काम तुम ही मेहनत करीन आपण काजे, अपना संसार काजे पालन करने वाला माणसे कुछ कमजोर नी होई सके, जे महान आदमी होई सके। कहा कि मेहनत करीन कमाने वाला, एने मेहनत करीन हमरा संसार काजे पालन करने वाला, मेहनत करीन सत्संग करावने वाला, मेहनत करीन आखा संत भाई काजे मेलावने वाला कोई आदमी कमजोर नी रहे। आदमी एकदम बढ़िया छे और पक्का भगत छे। एरेन करता में तुम काजे सब काजे